11 खां 12 साल जी नंढड़ी आहे, 9 खां 10 साल जो नंढड़ो आहे, ॿियो 7 सालनि जो नंढड़ो आहे। उन में बि आसार पोलियो जा नज़र ईंदा आहिनि। असां हुकूमत खे इहा ई गुज़ारिश कंदा आहियूं त जेको सरकारी अमलो आहे इन्हनि खे ॾिसे ऐं इन्हनि जो सरकारी इलाज थिए। छा तव्हां इहो सेटअप आहे जेकॾहिं पोलियो टीमूं जेकियूं ईंदियूं हुयूं उन्हनि पाबंदी सां पोलियो पीआरियो आहे या इन जी लापरवाही जे करे ई मसइलो थी रहियो आहे? पोलियो उहे पीआरींदा रहिया आहिनि, पोलियो ॿारनि पीतो आहे, पर वधीक जेको आहे उन्हनि चकास न कई आहे, वधीक टीमूं न आयूं आहिनि। अच्छा जी, हाणे तव्हां छा मुतालबो कंदो? असां इहो ई मुतालबो कंदा आहियूं त नंढड़नि जो हुकूमत जे तरफ़ां इन्हनि जो इलाजु करायो वञे ऐं पोलियो जी जेका आहे इन्हनि में तस्दीक कई वञे त पोलियो आहे या न आहे या हिननि में का ॿी बीमारी आहे। ही 7 सालनि खां बाद में जेको आहे त ही इन्हनि जे जिस्म जेको आहे कमज़ोर थींदो आहे, उन खां बाद में इहा बीमारी इन्हनि जे जिस्म में अची वेंदी आहे। अच्छा, हाणे हिन में छा महसूसु कंदा पिया नंढड़े में भी काफ़ी इन्हनि वारी बीमारी जा आसार महसूसु कंदा पिया, धी कमज़ोर थींदो पियो आहे, ॾींहों ॾींहुं कमज़ोर थींदो पियो। छा इहा बीमारी तव्हांजे ख़ानदान में पहिरीं आहे या तव्हांजे ॿारनि में शुरू थी आहे? ख़ानदान में कोन्हे, इहा बीमारी ख़ानदान में आहे ई न। कमज़ोर थींदो वेंदो आहे। अच्छा, हाणे छा चाहींदा हो तव्हां? असां इलाज चाहींदा। मुंहिंजा भाइटिया आहिनि, गुलाम फरीद जा पुट आहिनि। इन्हनि खे बीमारी आहे ख़बर न आहे पोलियो जे करे थी आहे या कोई ॿी मूदी बीमारी आहे। हे 3 ॿार घर में आहिनि, पीउ हिन जो परेशान आहे, वालदेन परेशान आहिनि। असां हुकूमत सिंध खां गुज़ारिश कंदासीं त हिननि जो बहितरीन तरीक़े सां कोई टेस्ट करायो वञे या हिननि खां कोई इलाजु सुठे कंहिं अस्पताल में करायो वञे। हे ॾींहों ॾींहुं 2 छोकिरा अॻे घर वेठल आहिनि, टीजो छोकिरो स्कूल वेंदो आहे, जेको स्कूल बि न वञी सघे थो। इन्हनि जी बीमारी इहा आहे जेको जिस्म इन्हनि जो सुकी वेंदो आहे, पेर सुकी वेंदा आहिनि, हथ सुकी वेंदा आहिनि। असांजी CM सिंध साहिब खे, सिहत खाते वारनि खे ऐं हितू जे MP MLA खे इहा गुज़ारिश आहे त ख़ुदारा हिननि जी मदद कई वञे। हिन वटि को अहिड़ो वसाइल न आहे, एतिरो पैसो न आहे जे ही कंहिं बहितरीन अस्पताल में इलाज लाइ वञे। ही मिसकीन आहे गुलाम फरीद जेको ख़र्च हिननि जो बर्दाश्त न करे सघंदो। असांजी हुकूमत सिंध खे गुज़ारिश आहे त हिननि जो ख़ुदा करण मदद कई वञे।